संगवारी हो, अब आवन प्रश्नोत्तरी कार्यक्रम म। ये प्रश्नोत्तरी एक अइसन कार्यक्रम आय, जेकर से हमर लइका मन चौकन्ना हो जथे, संगे संग एकर से जिज्ञासा घलो बढ़थे। तब आवव प्रश्नोत्तरी ला फरिहा के देखन। संगी हो, हमन प्रश्नोत्तरी कार्यक्रम के सही उत्तर ला जानन। तो आवव प्रश्नोत्तरी अंक 366 के सही उत्तर ला हमन फरिहा के देखन। एकर पहला प्रश्न रहिसे, पेरिस ओलंपिक में मनु भाकर हा कोन खेल में दू ठिन कांस्य पदक जीत के इतिहास बनइस? तो संगी हो, एकर उत्तर आय, पेरिस ओलंपिक में मनु भाकर हा निशानेबाजी खेल म कांस्य पदक ल जीतिस हे। प्रश्नोत्तरी के दूसरा प्रश्न रहिसे, कौन से आंदोलन ला अगस्त क्रांति के नाम से घलो जाने जाथे? तो संगी हो, एकर उत्तर आय, भारत छोड़ो आंदोलन ला अगस्त क्रांति के नाम से घलो जाने जाथे। तीसर प्रश्न रहिसे, भारत भारती काव्य कृति के रचनाकार कोन हरे? तो भारत भारती काव्य कृति के रचनाकार हरे मैथिली शरण गुप्त जी हा। प्रश्नोत्तरी के चौथा प्रश्न रहिसे, छत्तीसगढ़ के चेरापूंजी कोन जगह ला कहे जाथे? तो संगी हो, एकर उत्तर आय, छत्तीसगढ़ के चेरापूंजी अबूझमाड़ ला कहे जाथे। पांचवा प्रश्न रहिसे, जांता पोरा अउ नदिया बइला ह कोन तिहार के चिन्हारी आय? तो एकर उत्तर हे, जांता पोरा अउ नदिया बइला ह पोरा तिहार के चिन्हारी हरे। संगी हो, ये तो रहिसे अंक 366 के सही उत्तर। अब तुमन जल्दी जल्दी कापी पेन निकाल लो अउ तुरते लिख लो अंक 367 के प्रश्न ला। तो संगी हो, झटकिन अपन कापी म लिखो, तुरते हमर तक एकर उत्तर ला भेजे के प्रयास करहू। पहला प्रश्न ले लिखो, हिंदी दिवस कब मनाए जाथे? एक बार ध्यान से सुनहू, हिंदी दिवस कब मनाए जाथे? दूसर प्रश्न हरे, जल के रानी कोन ला कहिथे? प्रश्न 2, जल के रानी कोन ला कहिथे? तीसर प्रश्न हरे, कदे पेड़ से सबसे ज्यादा ऑक्सीजन मिलथे? फिर से सुनहू, कदे पेड़ से सबसे ज्यादा ऑक्सीजन मिलथे? प्रश्न क्रमांक 4, घायल होथे तब कदे जानवर मइनखे कस रोथे? फिर से सुनहू, घायल होथे तब कदे जानवर मइनखे कस रोथे? प्रश्न क्रमांक 5 हे, हिंदी में मुख्य रूप में कतका अक्षर होथे? हिंदी में मुख्य रूप में कतका अक्षर होथे? एक बार फिर से फटाफट प्रश्न मन ला देख लो। पहला प्रश्न हे, हिंदी दिवस कब मनाए जाथे? दूसर प्रश्न हे, जल के रानी कोन ला कहिथे? तीसर प्रश्न हे, कदे पेड़ से सबसे ज्यादा ऑक्सीजन मिलथे? चौथा प्रश्न हे, घायल होथे तब कदे जानवर मइनखे कस रोथे? पांचवा अउ आखिरी प्रश्न हे, हिंदी में मुख्य रूप में कतका अकन अक्षर होथे? तो संगी हो, ये जम्मो प्रश्न के उत्तर ला तुमन जल्दी से लिख के हमर तक पठोहू। आप मन के चिट्ठी के हमला अगोरा रहिथे। तो संगी